विधायक पदरु विदा हेबे अनंत नारायण जेना। अनंत को विधायक पदरु हटाइबा पई मेली कलेनी शत्रु गोष्ठी। जालियाती करी जीतिथिबा हेला अभियोग। टेंशन रे अनंत। अनंत को स्थान रे विधायक हेबे जगन्नाथ प्रधान कले दाबी। भुवनेश्वर अंचल रे एबे गोटिए कथा को नै सबुठु अधिक चर्चा चलीछि। विधायक पदरु विदा हेबे अनंत नारायण जेना। बीजेडी रो जणाशुणा नेता तथा विधायक अनंत नारायण जेना एबे हरड़ घणारे पड़ी जाइछन्ति। परिस्थिति एमिति जे निजे बीजेडी दल मध्य तांकु एबे साहाय्य करिबा अवस्था रे नाही। बीके पांडियन हुंतु कि नवीन पटनायक केही एबे आ अनंत नारायण जेनाको पिठी रे पड़िबेनी बोली कथा उठिछि। कारण आउ एबे ओडिसा रे बीजेडी सरकार नाही। तेणु अनंतको विधायक इनिंग्स रो अंत घटिबारे बोली लोके आलोचना करूछन्ति। कारण तांको विरोध रे हाईकोर्ट जाइछन्ति भुवनेश्वर रो मध्य बीजेपी प्रार्थी जगन्नाथ प्रधान। विधायक अनंत नारायण जेनाको विरोध रे हाईकोर्ट रे निर्वाचनी मामला दायर करी समस्तଙ୍କୁ चमकेई दैछन्ति जगन्नाथ प्रधान। भोट गणति रे व्यापक जालियाती अभियोग करी एही पिटिशन दाखल करिछन्ति जगन्नाथ। एथिसह निर्वाचन को अवैध घोषणा करी साने निर्वाचन पई दाबी करिछन्ति जगन्नाथ प्रधान। एने सूचना दैछन्ति जगन्नाथ प्रधान को पक्षरु लढुथिबा वरिष्ठ आईनजीवी पीतांबर आचार्य, जाकु नै एबे बीजेडी दल सह भुवनेश्वर बीजेडी कर्मी माने भांगी पडिछन्ति। तेबे सूचना अनुसार ओडिशा विधानसभा निर्वाचन 2024 रे मध्य भुवनेश्वरु बीजेडी प्रार्थी अनंत नारायण जेना छिड़ा होइथिबा बेले बीजेपी रु प्रार्थी होइथिले जगन्नाथ प्रधान। एथर फलाफल शासक दल बीजेडी को बीजेपी कड़ा टक्कर देई गड़ जीतिथिला। सेपटे किंतु भुवनेश्वर मध्य विधानसभा आसनरु बीजेडी प्रार्थी अनंत नारायण जेना विजयी होइथिले। विजयी अनंत नारायण जेनाଙ୍କ ठारू मात्र 37 खंड भोट रे परास्त होइथिले जगन्नाथ प्रधान। किंतु एबे सेथिरे जालियाती होइथिबा अभियोग होइछि, जा अनंत नारायण जेनाଙ୍କ पई अडुआ परिस्थिति सृष्टि करिछि। तेबे एही घटना आगोकु केउ मोड़ नेबो ताहा देखिबाकू बाकी रहिला। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।